राम राम सारे भाण भाइयां नै, काकी ताइयां नै, धी जमाइयां नै, यारी असनाइयां नै, सारयां नै राम राम भाई। और हैप्पी संक्रांति सारयां नै। टेम तो मेरे ख्याल में 11:30 का हो रहा होगा। वार हो रही है घणी है, बखते करां के करां, इब्बे ध्यान में आई ना। काल वीडियो पड़ी ना आज वीडियो पड़ी, तो मखा फिर 2 दिन हो जाओगे तो फिर जमाए न्यू हो जाएगी वीडियो क्यों ना गेर दी, क्यों ना गेर दी, के बात सै, फोन आण लाग जाएंगे, छो आण लाग जाएंगे, तो मखा वीडियो गेर ल्यां और बतला ल्यां और बता द्यां क्यों ना पड़दी। तो अभी दिक्कत सी होगी, काल थोड़ी सी पां मुस गया, इतनी सी ऊंची पड़ी थी, उस पर तो न्यू मुस्की न रह, ऐसा मुस गया, सूज्या पड़्या है, ना उठ्या जांदा। काल तो माड़े मोटे हांड भी लेंदे लाठी के सहारे। 10 बजे सी पड़ी थी, हाँ। और फिर मिस्त्री आ रहे थे, उड़े थे काल तो दिन में, लाठी के सहारे किम किम घर ताईं जा ल्यां थे ना, और काम तो सारा फिर बाळकां पै करवाया, चा पाणी कुछ ल्याणा लेणा देणा। आज फिर मिस्त्रियां की भी छुट्टी करनी पड़ी। और आड़े डेरे हैं समित्र कहे गए नहीं, हाँ, या फिर आगी उबाल के आई, सांभर के आई, कंता के भी। और आड़े भी फिर रोटी टुक्का करया है और अपना खा लिया बैठी बैठी ने पूरा राशन। और उसे एक घूंट दूध नै जी दुखी कर दिया, घणा मीठा था। और 1000 और 300 ये डेढ़ 500 बहुत है। बहुत। और भी मनाणे जगाणे ये आजकल बहुत जमाए कम होंदे चाल रहे सैं। सारे सौदे पहलड़े सौदे बढ़िया थे, न्यू चा चढ़्या करदे सड़दे, रोटी बणा ल्यो, खा ल्यो, बखते बणदी, न्यू कहंदे फलाणा कै बहू सै आ री सै नई, वा मना के आओगी, चलो धकड़ा उड़ै बैठ्या है, वो उड़ै बैठ्या है, गीत गाण जांदी लुगाई। और गीत गा के न मनांदे, बोल्या करे मोखरे तो राड़ जगांदे, बोले मिता थम तो काम कर दे। गुड्डी तू बोलदी सुणेगी ये वीडियो में, मैं वीडियो बनाऊं हूँ। कहे तो मैंने हाँ। आराम तो बोल ले। और इब बस अपना किसा का कुछ है त्योहार तो, भाई, यो काम सा समझ लिया, यो करना है। अपना पकड़ा दे घरां, ए हो रही सै गीत गया तो हो रही है लुगाई, पकड़ा दो अपना, दिया हो जाके ना। यो सिस्टम हो गया, सारा कुछ गया पहलड़ा। बस पहलड़ी बातां तो याद कर सकां हाँ, और बाळकां नै बता सकां हाँ कि न्यू होया करदा, न्यू करया करदे, न्यू करया करदे, तड़के बखते नहाया करदे। इब न्यू बैठे हाँ। आज नहाणा था, मेहंदी लाणी थी, सिर धोणा था, इतने काम करणे थे, काल कहूँ थी। मखा बेबे तड़कै नहावां धोवांगे, फिर बाबा कहूँ सूं, गौशाला में मुनादी होती सांझ का, आए साल भंडारा लाग्या करे और सत्संग होया करे। तो उड़ै जाणा था, मखा बेबे इब को तो आ रहे सां, के बड़ डेरी में रहूँ थी ना, 3-4 साल हो गए मेरे ख्याल में, जब आई थी एक बार। अरे मखा इब का भजन भाजन सुणांगे अर जावांगे। तो ऐसी बैठा दी पान, कसूता करड़ा काम कर दिया। इब यो अकड़ रह्या सै, जाड्डा का मारया के दर्द हूँ बध रह्या है। देखो क्यूकर के बात सही, जाऊंगी रजन के गेल, एक्सरा तरवा के आऊंगी, तो थोड़ा न्यू बेरा पट जाएगा के बात सै। फिर अपनी उस हिसाब तै दवाई पाणी लाई जावांगे, गोली लेवांगे और के करांगे, काम घणा खुंड की बैठ गया। दो एक दिन का काम तो चढ़ाई आला रह रह्या था, एक दो दिन तो आड़ै लागणा था और एक दिन डेरी में जाणा था। तो इब आड़ै तो लेनी हूँ, मैं बैठी रहूँ, करणी है करी जा, उड़ै तो गैल जाणा था, बताणा था भाई, आड़ै तो करो, आड़ै तो करो, तो उड़ै नहीं जाया जा। बड़ी माड़ी करी पान आया जमाए। सारा काम हो ले, ठाल्यू हो ल्यू है, जब मुस जाए तो अपना बैठे तो रहे, लेकिन अरे दिक्कत होगी। देखो, काल बहनी जाण नै तैयार होई, पर्ची भी कटवा दी थी। छोरा नै हिमांशु नै, फिर जांदी जांदी टाल रहगी। न्यू देसी लोकल डॉक्टर है, उड़ै चली गई। अब वो बोल्या, एक बार भाई खड़ी होगी, देखा, दाब आवै है पाँ पर? मखा दाब तो आवै है भाई, तो बोल्या, फ्रैक्चर कोनी पावै। उसने अपना ट्यूब दे दी, गोली दे दी, लेके उल्टी है, फिर घर आ गई। और आज जाणा पड़ेगा। कदे मखा मांस मूस पाट रह्या हो, या दिक्कत बाड़ी हो रही है भाई। ज्यां तक इब खाट पर बैठे रहेंगे तो ब्लॉग क्यां का बनेगा, ब्लॉग नहीं बनेगा तो फिर पड़े केगा। और 2 दिन 3 दिन लाग जाएंगे तो फिर न्यू हो जाएगी भाई, बोलो क्यां तै कोनी आंदे। दिन में आया हिताक्षी का ए फोन, के बात आज वो ना डाल्या मम्मी, ब्लॉग ना डाल्या। न्यू न्यू बन गई। मखा बेबे बैठे हैं अपना पान ले, अर तीन्नू बैठी काल। कंता तो कई दिन तै बीमार सै, अर समित्र भी रोज रह जणू, आड़ै कनपट में घणा बा आ रहा था, अर मैं अपने पान लेके बैठ गई। तीनों जनी बैठे उड़ै न्यू मुंह लटकाई, अर के मखा समित्र का फिर बीपी घणा हो गया। पड़दी आड़ै पड़ी थी कंता कानी, उस तै ना उठ्या गया, पड़ की ना एकदम वा देख के डर सी गई। फिर बोल्या उठ्या जागा के? मखा ना, कोनी उठ्या जा, कालजे में घबराहट होगी, मखा उठ अठ नहीं सकदी। जब उसने फिर समित्र ताई रुक्का मारया, सारा सारा घर सै कंता के समित्र के, अक कम्बल पड़गी, वा पड़गी कहण नै एकदम समित्र भी घबरा गी, गैल भाज रे बालक भी, भाज रे गुड्डी भी, समित्र भी, सारे जने। फिर अपना मंडगी डाट मारण, वा तो दर्द में या तो वा तो के या लोटी मेरे तो परां नै, मार के छोड़ोगी तब मन्नै, जी काढ दिया जमा अर। मखा पहले ठा तो ले, फेर कह लिए, मखा खाट पर तो बैठा ले पहले ठा की। अर चोखा दर्द हो रहा था। जब फिर हाँ, चीकू खाया एक, वो खाया की नै अर फिर दर्द की गोली ली। अर फिर जब गरम पट्टी बांधी, वो फुहारा मार की न गुड्डी नै, अर फिर रोटी पाणी खाया पिया, अर फिर पाछे न्यू नै गए। तो भाई, बीमारी बड़ा बेबस करे आदमी नै। न्यू आऊं थी भाजदी खै खै जमा कती, तो कंता कानी आऊं थी। अर हिताक्षी फोन कर रही, वो फोन भी ना सुण्या उसका। मैं बोली, बेबे, ईब तड़के पहले टेम नहीं है मखा फोन सुणन का, हिताक्षी फोन काट दे। एक तो मखा मिस्त्री आ लिए चिणाई आले भी, अर एक मखा लाग रहा है इस आला बिजली आला, फिटिंग आला मखा, अर प्लम्बर बुलाणा है फोन करके, अर टेम कोन्या मखा, इब सांझ के बात करिए मखा। तो बोल्या, ठीक सै। अर फिर आड़ै आके पड़ की अर लोट की ना, लोटी खाट में फिर हाँसी आवै। मखा देख, जब तो न्यू कहूँ थी मन्नै फुर्सत है कोनी फोन ठाण की, अर इब मखा आराम तै लोटी हूँ, जमा सारी फुर्सत होगी। तो न्यू ठा ले कर दे राम 1 मिनट में। किम जाडा घणा चांदना सा दिख्या तो घाम लिकड़्या, के बात बणी? दिख्या न्यू घाम बरगा ए सा। अर जाडा भी ठीक सही बकाला। सकराती तो पड़्या ही करे, सकराती पाछे भी पड़्या करे 10 एक दिन ताई। बाकलियां की चौदस आया करे, तो जब ताई आड़ै जाडा रह्या करे। और वा है इबकै 31 तारीख की, तो आज 14 होगी, 16 दिन, 16-17 दिन और रह रहे हैं, तो इतना तो रवा ही रवेगा। फिर माँ जाके फागण लाग जाएगा। फिर रवै है लेट ताई, चैत ताई जाडा रवै है, लेट पड़ना शुरू होवै है। बुआरी पड़न लाग है। तो भाई राम राम, श्याम श्याम सारया नै। मेरा तो हलवा, रोटी, साग खा के जी राजी होया था। वा एक घूंट दूध की दे दी रजन नै ल्या की। अर वो फिर दिया धर पहले में तो वो निवाया था, निवाया की घूंट भरी जाए तो वो मीठा भी कम लग गए। अर फिर वो सीला भी हो गया, अर वा एक घूंट भर दी अर उसने जी सा दुखी कर दिया। घणा मीठा ले रहा था। Our Nanyu भी हो सकै है, समित्रा हलवा नै भी दिक्कत बना दी हो। हाँ, वो भी बना। हाँ, वो भी खागी। घणा ही सारा घाल के ले रही थी समित्र, सारा खागी। हाँ, तो के था? बात बातां में। अर निरणा बासी ये चीज खांदी है, फिर दिक्कत हो जावे। देह शरीर क्या ही काम के रहे, कोनी रहे। वो तो मखा तक दादा आ गया। तो भी बस या इतनी ये बात बतानी थी। और दिन में के कुछ करांगे, थोड़ी मोटी कोई क्लिप लिकड़ेंगी, काढांगे। न्यू बैठी बैठी के काम चल रहा है, एक काम तो करां और किम ना बनेगा तो कौन किसने जगावेगा, मनावेगा, कौन के करेगा, देखांगे सारे ब्योंत विचार। और वीडियो शुरू करांगे बस इब। और या इतनी अपडेट देनी थी, या इब दे दूं। और वीडियो ने तैयार करके गेर दूं। हिमांशु धोरै फोन करके फिर कौन सा दिखाने जाओ? हिमांशु धोरै फोन करके के यो रजन करवा लिया होगा, उसका को है नीलकंठ आला का करवा देगा एक्सरा। और वह देख के बता देंगे उसने, है ना मनीषा? शायद बता देना चाहिए। हाँ, वही बता दें, इतना तो देख के ना, तो वह बता देंगे। और फिर काला न्यू कह रहा था कि जब फ्रैक्चर में का था कि मांस पाटे में का था? बात बता। न्यू को था कच्चा प्लस्तर करा लिए 3 दिन का। मांस पाटोड़े में। अच्छा, मांस पाटोड़े में, हाँ, तावला आराम हो जाएगा। तो फिर हाँ, वो देख लेवांगे क्यूकर के होगा। क्यों मन्ने लाम्बी बैठण की फुर्सत कोनी, टेम कोनी। माड़े मोटे ये काम रह रहे, ये करवाने, फिर एक कुआड़ आला का काम रह रहा है, फिर सामान धरना, घणे काम बहुत थे। के करां बता? तेरा काम इतना चल। तो बेबे न्यू तो के बात बना है समित्र, न्यू इतने दिन तो ना बैठा रहा जा। धक्का कर लेंगे सुसरा गेल, और के होगा। जय राम जी की भाई सारया ना।